ए कतऽ रे हमर बाप रे? चल हट ए हट ना कुछ कच्चा हट ले। अरे ओरा अरे एने जल्दी आ। अरे कतऽ रे हमर बाप? चले तोरा हे रे अखन हे हे हटन तो होडा छियै तऽ अखन तोरे हे। अरे चल अरे कतऽ रे हमर बाप? अपना दुआर पर। अरे की कहल करे? तू अपना बाबू जहिया से जन्मल तहिया से मुड़न नहीं करेल है बाप के। से की बात छै रे? की कहब मोचे चते हेते हेते। अच्छा। जते चते यते यते। हाँ। आ दाढ़िए चते हेते हेते। बाप रे एते कते घिसल छै रे? आ कपार पर एगो मुठला राखल छौ। हाँ हाँ आहि रे भाई की कॉपी आबै छै? ऐ हाँ। ऊ जे रहू तोर ककार यौ। के रे? ऊ ककार यौ तोहर। अरे के रे बोल ने। की कहब भरि देव ओकरा सिलूरे लगायल रहो। अच्छा। आ मुँह फूल के तुम्मा रहो। अच्छा। आ गाल में लगड़ी रहो। हाँ। एते गद्दा रहो। हे हे हरिणिया हे हे लागै छै कि याय हमर गुरु महाराज आबि गेलै हरिणिया। झब दे के बोलल कर नहीं तऽ भागि जेतो। तुरंत बोलल के रे? हाँ। अच्छा ठीक छै जल्दी सिना जेबै। हे हे हरिणिया। हाँ स्वामीनाथ। हरिणिया। हे हे लागैया हमर गुरु महाराज हमर दरवाजा आबि गेलै हरिणिया। बा पौज देखा पौज। बुझल कि ने हरिणिया आइ हमर गुरु महाराज आबि गेलै दरवाजा से। आहा। हे हे जल्दी सिना चलो चलो हरिणिया। चलो स्वामी। चलो जल्दी। आए चलो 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 हे स्वामी भगलू। हे हे चलो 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 स्वामी। चला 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 स्वामी। चलो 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 स्वामी। चला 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 स्वामी। अपनो हे भाबा आना हे सिया राम बोलो भगलू। हरि राम बोल भगवान हो नारायण हरे। भगलू भगलू। चला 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 हे स्वामी हे अपन हे बाबा अना हे। हे एक कोस जय स्वामी। एक कोसा जय स्वामी। एक कोस जय स्वामी। आ कोस जय दो जा आ रहे सिया राम बोलो। हरि राम बोल भगवान हो नारायण हरे। जुगिए में गलियै हे स्वामी। ओ बाबा हे। अहे जुगिए में गलियै स्वामी। झुमिए में गलिए स्वामी। अपन हे बाबा रहे हरि सिया राम बोलो। हरि राम बोल भगवान हो नारायण हरे। ए हरिणिया प्रणाम बाबा। खुश रह। खुश रह हरि सेवक। महाराज। खुश रह सती हरिणिया। बहुत दिन के बाद बाबा दुखिया के दरवाजा आए जे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आब लागै छ गुरु महाराज तोरा द्वार पर नहीं बचता। आए। गुरु महाराज। हाँ हरि सेवक। अगर अपने हरिदास के दरवाजा चले लिए गुरु महाराज। तो अपने भोजन के चिंता नहीं करियो गुरुदेव। अपने भोजन की करबै सिर्फ आदेश करियो कि हरिदास हम ये चीज भोजन करबो। अपने के शरण में हाजिर छे हरिदास। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर आबि के बैठलिए। महाराज अपने के की भोजन करे के इच्छा है जे अपने आदेश करियो सरकार। अपने के भोजन करवावे ला हरिदास तैयार छे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा देबो हरि सेवक। हाँ गुरुदेव, हरिदास के मुख से जे वचन निकले छे वापस नहीं है छे गुरुदेव। ठीक छे हरि सेवक। हाँ महाराज। पहले तू सत कर ओकर बादे हम भोजन मांगबो। महाराज और गुरु चेला में की सत्य होई है गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत्य नहीं करबा तोरा द्वार पर हम भोजन नहीं करबा। महाराज अपने बड़ा मारवे बात बोले छे सरकार। हे यो सरकार, ऐ गुरु चेला के सत्य के की बात छे, अपने भोजन के आदेश करियो गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत्य न करबा हम तोरा द्वार पर भोजन न करबो। गुरुदेव सत्य करिए पड़ते गुरुदेव। हाँ, जब तक तू सत्य न करबा हम तोरा द्वार पर भोजन भी न करबो। हरिणिया बड़ी मारवी बात है हरिणिया, क्या गुरु महाराज कहे ये सत्य करे ले, बुझलो हरिणिया? हे हे हरिणिया। हरिणिया हे। आई बड़ी मारवी बात है, गुरु महाराज कहे ये सत्य करे हरिदास। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ठीक ठीक कहे बाबा, तो सत्य क्या लियो स्वामी? ठीक छे हरिणिया, सत्य क्या लियो? ये कसाता करियो हो गुरु। सता में हो तो सा हो। एक साता करिया गुरु जी। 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 सतन हो दो चार हो सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हे दोसर साता करिया गुरु हो। दोसर साता करिया गुरु हो। तेसर साता करिया गुरु जी। तेसर साता करिया गुरु जी। तोरे संग हो सात हो हरि बोल। सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। महाराज। हाँ हरि सेवक। अपने से हरिदास सत्य क्या लल के गुरुदेव? हरि सेवक। हाँ महाराज। सत्य कहने छो हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत्य के पालन करे पड़ता। महाराज यदि हरिदास सत्य क्या लल के तो सत्य के पालन करे में की लागल छे गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमरा तू भोजन करे। महाराज सिर्फ अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हमरा मधुमांस भोजन चाहिए। महाराज ऐ संसार में कोई भी संत के नहीं देखलिए मधुमांस के भोजन करैये। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आय गुरु महाराज के तोरा द्वार पर मधुमांस भोजन लिखैया। सरकार अपने देखे में लागे से ज्योतिष के पंडित रहे सरकार, लेकिन अपने मांस के भोजन मांगे छे गुरुदेव। हर सेवक। हाँ महाराज। सत्य के नहीं छो, सत्य के पालन करे पड़ता हरि सेवक। सरकार, अपने वो हरिदास के साथ वो काज कह दिलिए जे कि बाली और भगवान में सत्य रहे। गोस्वामी जी लिखलखिन है रामचरित मानस में कि कारण कवन नाथ मोहे मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम तोरा द्वार पर रवन सुने ले नहीं लिए। हमरा हमरा मधु मांस भोजन चाहिए। से मैं हरिदास के साथ अपने वह वचन क्या रहिए सरकार कि अपने संत भाई के मधु मांस के भोजन मांगे छे गुरुदेव। हे हो या जुदी न करवा, हे हो या जुदी न करवा, से बतिया करवा हो मधु मांस ये भोजन। आजू हो दीना सेवा किया करबा बाबू मांस भोजा। हे हो तोहरा हरि जी। दुआर पर हो। भूखा मरवा ओ हारी हो, हे हो बाना मीता, हे हो तोरो हे। हरि सेवक। हाँ महाराज। हमरा मधु मांस भोजन चाहिए, सत्य न छो हरि सेवक। ठीक छे गुरुदेव, अपने जब कहे छे मधुमांस के भोजन करबे सरकार, तो तब तक कहीं हरिदास के टुटली मरैया में आराम करियो गुरुदेव। हम मधुमांस के अपने के भोजन तैयारी क्या रहल छे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, तू जल्दी करो। ठीक छे सरकार, अपने आसन ग्रहण करियो गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। हरिणिया। हाँ स्वामी। हे हे हरिणिया। हाँ स्वामी। आय गुरुदेव मधुमांस के भोजन मांगलक हरिणिया। चलो चलो सूजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये। चलो चलो जल्दी से मांस लेते गुरु महाराज के भोजन करा दिए। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। के नाम मुनि महात्मा बाबा के मांस भोजन करे हो स्वामीनाथ? हे हे हरिणिया, तू एक बात जान ले हरिणिया, आगू से कोई बात के छेवे के काम नहीं करो हरिणिया। हे हे जल्दी से ना चलो चलो सुजागंज बाजार से मधु मांस। हे हे इमला कमला खस्सी मार के मांस बेचे छे। ठीक जल्दी छै। जाके आबिए हरिणिया। ठीक छै, चलू स्वामी। गुरु महाराज की जाने गेले कि खस्सी के मांस से कि मधु मांस से। ठीक छै, चलू। ठीक है छे, चलियो। ए हो चलिए जे जाई भैया बाबू भैया, जाई मान सुजा गंगा बाजार। हे हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। देखा देखा हरि सेवक के व्यवहार, सुजागन बाजार जा रहा है मधुमांस के लिए। सुजागन बाजार में अबला केवला दुनू भाई मांस काट के बेचैया। महावीर जी। हाँ गुरु बाबा। हरि सेवक के अभी भी मालूम नहीं छे कि मधुमांस केकरा कहे छे। ए हो हरि सेवक, तू सुजागन बाजार जा रहल छ, तोरा मधुमांस सुजागन बाजार में नहीं मिलता। महावीर जी। हाँ गुरु बाबा। ए हो महावीर जी, आय सुजागन बाजार में माया खिरा दह लागल हथिया उसर जतई, सुजागन बाजार में कुछ नहीं मिलतई और अंधेरा छा जतई। गुरु बाबा। हाँ। माया के रचना निर्माण क्या दे छियै? हाँ। कि जते खसी पठा के मांस बाजार में होते सब सब कुछ चल नहीं जेतै। मिलना चाहिए। माया के हो रचना रचबई सूरजगन बाजार में रखा लोनमा अरे झूमारी। माया के रचना रचबई सुजागन बाजारिया रखल अरे झूमारा। आ माया के रचना रचबई सूरजगन बाजार में रखा लोनमा अरे झूमारी। माया के रचना रचबई सुजागन बाजारिया रखल अरे झूमारा। हे रचीर देवई रचीर देवई मधुकर बाजार रखा लोनमा अरे झूमारी। काशी पटवाला चलतई आजू बाजार से रखा लोनमा अरे झूमारी। आ काशी पटवाला रे चलतई आजू बाजार से रखा लोनमा अरे झूमारी। चली रे चलतई चली रे चलतई सुरजगन बाजार से रखा लोनमा अरे झूमारी। उसी रे आजू एक दिन रखा लोनमा अरे ए स्वामीनाथ। हाँ हरिणिया। जल्दी से स्वामी। हाँ। कते मधुमांस स्वामी खसी पठा के देखलो रहे स्वामीनाथ? हे हे हरिणिया, अही जगह देखलिए रे हरिणिया। हाँ। अही सुजागंज के मोड़ पर। कहाँ छे स्वामी, जल्दी देखो। एमला रे। केमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। अरे के छी रे? के बोले छी रे? अरे के छी रे? हे रे, तू हमरा आवाज से नहीं पहचाने छी कि हरिदास छे रे? हे रे रे छोरा, के छी तू रे? से की बात छे रे? हे रे, एतेक बारी रात के सब गले सुतै ले आ ये हवा में तू घुमै ले की आइली रे? हे हो भाजी, हरिदास के ओहने जरूरी पड़ले भैया, फिर घूर के सुजागंज बाजार एले ये। हे रे छोरा, से तोरा कोन जरूरी पड़ गेलो रे एते बड़ी रात करे? हे हो भाजी, हे हो धारा माई के लीला मैं पारा लई, हे हो धारा माई के लीला हौरा चल गई, महाभारत चल गई दुनिया सारा हे। की भेलो रे? भैया, अही मोर पर खस्सी पठावा एमला कैमला दोनों भाई मार के बेचे रहे मांस भाईजी। हे रे, केकर नाम लेली रे? हे हो एमला कैमला के हो भाईजी। हे रे, तोरा मालूम नहीं छ एलमा कैलमा कैलमा एलमा? हाँ। ए रे भाईजी, आए बहुत देर पहले बाजार खत्म भए गेलै, दुनू भाई खस्सी के घिचने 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 आ जा रहल छै। जा रहल ये। आ हे हो, हे अमला कमला, लागै छै खस्सी के घिचने जा रहल ये। हे हे हरिणिया, आप की करबो हरिणिया? स्वामी। हाँ हरिणिया। आब कोन बुद्धि लगेबै स्वामीनाथ? हे हे हरिणिया, लागै ये बड़ी मारवी बात ये हरिणिया। आन दिना सूजागंज बाजार उदास लागै रहे, आइ लागै ये हरिणिया, आइ सूजागंज बाजार बड़ा उदास लागै छै हरिणिया। आइ सवेरे दुकान दौड़ी बंद भए गेलै हरिणिया। स्वामी, आब कोन बुद्धि लगेबै यौ? हे हे हरिणिया, यदि संत कैले छियै तो गुरु महाराज के अवश्य भोजन करा देबै। हे हे, चला चला, जाहि रास्ता से आबै रहियै ओहि नदी तालाब में देखलियै रहे एक लाश भासल जाय रहे हरिणिया। चला चला, वही में से अच्छा अच्छा मांस तलाश लेबै आ गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी। हाँ। केना लहास के मांस मुनि महात्मा बाबा के भोजन? हरिणिया, तू हर बात में आगा से छेबै छो हरिणिया। हे हे, हर काम बिगड़ जाइ छै हरिणिया। चलो चलो, जल्दी से, नहीं ते लाश भैंस जेते हरिणिया। ठीक छै स्वामी। चलिए।